पार्टनर हमने के ना पढ़ाई में तेज बन जा ना लड़ाई में तेज बन जा। बात तो सही है। मान जो और कोनो से हमने से झगड़ा हो त मैं फटक फटक के मार दियो सन ओकर का फाड़ दे साला एमे बखोरे खोरे के बात बा एमे साले एमे जिम करे के पड़ला तब बढ़िया रखल जाई तो जीतल जाई। चल चलो पार्टनर होवे गाछ पे चढ़ल जाई आ ओही पे लटक लटक के जिम कइल जाई। चल पहले डिप्स मार ला। कौन है वो कहां से वो आया उठा हो गइली मार लटकल जा। अरे घिचा तो नहीं खे ती कौन लगता है बताइए रे हमारा नायका वर्जन है अरे पैर बढ़िया होला हो देख डोला सुला कौन देख के जाई हो देखो ओहू कौन ओकरे से आज होई जीव के बड़े किलो भेटा जी थोड़ा मोर दम चाना मीठा खइले बानी जो उछलो ओकरा से माही तोरा के तो हम देख ले। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। जो भैया माफ कर दो भैया हम ना ज्यादा ठकी दे आयो रे माँ।